सत री संगत में जाणो, जीव भक्ति में लगाणो। आपां घर सूं नींद छोड़ दी, लाखां रो मकान छोड़ दियो और एक सिर्फ सत्य सनातन धर्म री जाजम माथे बैठा। ई दरी रो भरोसो कर बैठगा आपां कि आ जाजम आपां ने पार लगाए। कितनी बड़ी बात है। और आ ई दरी अबार कोई सफाखाना में बिछाई दीवे तो नेड़ा ही कोनी जावां, बोले बाबूड़ा माछर करड़ा खावे। मैं तो 3 दिन म्हारा बाबा रे हाथे रियो, कांई दोरी छोटी दीवी डॉक्टर। देखो, वा एक भुगतण की जाजम और आ सत्य की जाजम, तो आनंद री वा जाजम है। अठे बैठता ही एकदम आनंद मिले कि आपां आया हां तो दो भगवान का भजन सुणां ताकि आपणी काया पवित्र हो जावे। आदमी बाजार में जावे तो आ ई केवे मैल उतार वाळो साबण दे। आज तक कोई कोनी कियो बाजार में जार के घणो मैल छींटे जको साबण दे। रिप्या भले 10 का 20 ले ले, पण मैल उतरे जको साबण दे। सज्जनों, ये सत्संग बहुत बड़ो साबुण है। हजार अपराध करियोड़ा ई जीव ने, ई जागण में सच्चा मन ऊं बैठ गया तो बे अपराध झड़ जावे। थारा कियोड़ा कर्म कटेला, थारा जन्म सफल जद वेला। और बतायो महापुरुष, आपणा इष्ट देव में वेणो। आपां तेजाजी ने मानां, पाबूजी ने मानां, रामसा पीर ने मानां, देवनारायण भगवान ने मानां, खेतेश्वर महाराज ने मानां, जम्भेश्वर भगवान ने मानां, विष्णु भगवान ने मानां, महादेव जी ने मानां, राम जी ने मानां, कृष्ण भगवान ने भी मानां, क्योंकि आपां ने ध्यान है आने मानबा हूं ई बेड़ो पार वेणो। आदु पुरुष ने धाव, संतों ने शीश नवाव। और सबसे बड़ो ई दुनिया रे मांय पार करबा को कोई मार्ग बतावे, मोक्ष को मार्ग बतावे, तो वे सत महापुरुष। क्योंकि देवता कार्य सरा सके, देवता ऊं मुक्ति कोनी वे। देव मुक्ति करने वास्ते आपां ने संतों री शरण में ही जाणो पड़ी, क्योंकि मुक्ति जे भगवान कराता तो राम जी भी भगवान की, संतों की शरण में गया। राम कृष्ण से कौन बड़ा, वो भी सतगुरु कीन, तीन लोक रा वे धणी गुरु आगे आधीन। बाने भी गुरु करना पड़्या, वे भी गुरु की शरण में जाए और आपरा जीवन को कल्याण कर्यो। ई वास्ते आपां ने सबूं पहली मन ने हमजाणो पड़े, मन मारनो पड़े। आपां बैठा जका सब मन ने हमजाए ना आया, चाल रे जीवड़ा आज गौ माता री भक्ति करां। जीरो सबरे पाड़नो, इसबगोल भी पाड़नो है, रायड़ो भी काटनो है, लेकिन सब काम धर्या राखर 2 घंटा वास्ते, 3 घंटा वास्ते जको आपां टेम लेर आया, वो गौ माता रे वास्ते आया। तो मन हमजायो, जण घर छोड़ अठे तक आ गया, बाकी कांकड़ में कुण आवे साहब? लोग फेरी देवण ही कोनी आवे। आदु पुरुष ने धाव जीव, संतां ने शीश नवाओ, थारा मन को मार ले पहला, मन मरनो बहुत दोरो है। अर जकां रा मन मरिया, बांरा कार्य सरिया, जकां रा मन मरिया, बांरा नांव चले, जकां रा मन मरिया, बांरा नांव ने आपां गावां। तेजाजी मन मार लियो जण रात री 2:30 बजे गायां लेवणे निकलगा। आपां रात री 2:30 बजे ने तो कदी भैंस ने पूळो नाख्यो ने कदी गाय ने नाख्यो। घणी अडाट करे बा ऊभी ऊभी, बोले कांई ठा कांई कोनी, सुबह देख ल्यां। लेकिन बांरो मन मरियो, वे रात री 2:30 बजे गया और गौ माता री सेवा करी, जण आज बांरी चौराहे पर मूर्ति लागे। पाबूजी राठौड़ मन मारियो, चंवरी में बैठोड़ा तीन फेरा में गलजोड़ो काट दियो, बांरो नाम धरती माता अमर है। जण संतों ने कहा कि गृहस्थी बणो जनक जी महाराज जैड़ा, बैरागी बणो सुखदेव जी महाराज जैड़ा, ध्यान लगाओ धुर जी महाराज जैड़ा, नेम राखो नेमा जी महाराज जैड़ा, टेक राखो पेला जी महाराज जैड़ी, बेटो बणे श्रवण जी महाराज जैड़ो, माता बण मैणावती जैड़ी, भाई बण भरत जी महाराज जैड़ो, दासपणो कर हनुमान जी महाराज जैड़ो, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जैड़ो, कथनी करो कबीरदास जी महाराज जैड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जैड़ा, सती बणो तो अनुसया जैड़ी, सूरा बणो तो तेजाजी पाबूजी राठौड़ जैड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जैड़ी। ए आपरा मन ने हमजायो, जण आज एनो नाम चले। अपना बडेरा भी हात हात पीढ़ी में सीधा म्यूटेशन भरीजे। बोले बाबो गियो के गियो, पटवारी भंगरो आयोड़ो, अबार तो नाव तरमीन में घालो जकी हक री बात है। हाँ, और जका भजन करी जकां रा नाव चाली साहब, इर वास्ते मन ने हमजाओ, क्योंकि जो गांव में रहवे वो मन में होचे कि मैं तहसील में मकान बणाऊं। तहसील में रहने वालो विचार करे कि एक मकान नागौर में बणाऊं तो केड़ोक रहवे, नागौर में रहणियो विचार करे एक मकान जोधपुर में बणाऊं तो केड़ोक रहवे, जोधपुर वालो मन में विचार करे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रहवे, जयपुर वालो मन में विचार करे एक दिल्ली में बंगलो ठोकाऊं केड़ोक रहवे, दिल्ली वाला रो मन है वो के कलकत्ता में मकान बणाऊं तो केड़ोक रहवे, कलकत्ता वालो मन में होचे कि एक मकान बेंगलोर में बणाऊं तो केड़ोक रहवे, अरे बेंगलोर वालो होचे कि एक मकान अमेरिका में बणा लूं तो केड़ोक रहवे, अरे अमेरिका वालो मन में होचे कि एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रहवे, यार चांद वालो मन में होचे कि अबे बेरे में पड़ जाऊं तो केड़ोक रहवे। ओ मन दोरो घणो हमजे साहब। जका मन हमजाया जकां रा मोटा नाम है। आज महापुरुष मन ने हमजायो जणे आपरी कुटिया छोड़, आसन छोड़, आश्रम छोड़ अपने बीच में आ गया कि चालो भक्तां रा दर्शन करां। ये दर्शन ही बहुत बड़ा अपना भाग है। महापुरुष राजाराम जी महाराज ने देव केवे सुण चेला, जन्म सफल कद वेला। एक 5 वर्ष को टाबर वेर वो भी जे ऊंधी लाइन पकड़ लीवे ना, तो बिने बीरा माइत केवे, बेटा मिनख कद बणेला। अब 5 वर्ष को टाबर मन में सोचे, मैं तो मिनख ही तो हूं। लेकिन म्हारे माँ बाप क्यूं केवे मिनख कद बणेला? क्योंकि बो लाइन गलत पकड़ ली, तो बीने मायत समझावे, बेटा मिनख बण, मिनख रा लखण ले। और आदमी में सबसे बड़ी गुणों की पूजा, पैसा की पूजा नहीं है, गुणवान वे। और गुण घणा पढ़ियोड़ो गुण को आवे ना। चोखे मिनख री संगत में जार बैठे तो गुणवान आदमी, क्योंकि मूढ़ की रीत गूढ़ क्या जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। अब गंडकड़ो मार्ग माथे आतो वे, हामी भी कुत्ते ने आपां हेलो मार का देख, आवे जका फूफा जी है, पिंडी मत पकड़ी ना, कुत्ता वास्ते तो हगळो गांव ही फूफो है। हाँ, मूढ़ की रीत गूढ़ क्या जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। अब भैंस ने खुली कर दो और धके कहे नहीं, अब जको बारी खुली है ना, जको फाटक खुली हो, खेत अपणा बाईजी को है, चीणा बायोड़ा, इके मांय मत बड़ी ना। अब भैंस वास्ते तो जको चोखी हाक है, जको बाईजी को ही है। वो तो हेरो दीखे जणे ओलियो से। हाँ, तो चोखे मिनख की संगत में बैठबा आदमी के गुणों की पूजा हुवे और आदमी गुणों से मान्य होता है साहब। ज्ञानी कने ज्ञानी बैठे करे ज्ञान की बात, अर मूर्ख रे कने मूर्ख बेवे के तो घुसार के देवे लात। कपटी नर ना सुधरे सो संतां रे संग, मूंज बिजोई गंग में तोई रही तंग री तंग। आदमी गुणवान आदमी के संगत जार बैठ जावे बस। करनी करे नर मत डरे, करके मत पिछताय। आज आपां ई रजिस्टर में जित्ती राशि लिखावां ना, आ सत्य की राशि है। ई राशि के लारे ताळियां बाजी, ई राशि के लारे जयकारो लागी, ई राशि के लारे आपां ने मंच माथे बुलाई, आपां रो मान सम्मान वेई। रजिस्टर तो हॉस्पिटल में घाल्योड़ा है, बठे लाखों री राशि कटे। कोई काउंटर माथे ताळी बजाई वे देखा तो खड़ो हो जाओ, मैं म्हारे बाबा री छुट्टी दिराय लायो, अर कांई लारे डॉक्टर ताळियां बजाई, कियो भला पधारो और आज्यो। कांई दोरी छुट्टी मिले। बठे कोई ताळी नहीं बजावे, क्योंकि वो अपने कर्मों की राशि है, बठे हमारे लगाणी लगाणी है। ये सब बदला है। और यां 33 करोड़ देवता रे चरणों में आ राशि जाई और बठे हमारे नाम री जय जयकार वे, अठे भी वे और आगे भी वे। इण वास्ते महात्मा वे भाई, वो मानुष तन मिलगो है, चोखा कर्म कर्या जण आपां रो जन्म भारत में वियो, चोखा कर्म कर्या जण आपां रो जन्म राजस्थान में वियो, राजस्थान में भी चोखा कर्म कर्या जण सूरवीरां की नगरी, नागाणा की धरती, मरुधर की माटी नागौर जिला में वियो। और जिता नागौर में संत सूरा हुआ, उता पूरे भारत में एक जिला में कठे ही नहीं हुआ। नागौर बहुत सूरों की धरती है। मीराबाई, मेड़ता में मीराबाई, कालवा में कर्माबाई, हरनावा में राणाबाई, मांझवास में फूलाबाई, जोरड़ा में हरिराम दास जी बाबा, रेण में दरियाव जी महाराज, बुटाटी में चतुरदास जी महाराज, आकेली पो माथे सुखरामदास जी, गंगादास जी महाराज, और बड़गांव में देनदास जी महाराज, कलरू गांव में परसाराम जी महाराज, टालरपुर में सुखसाण जी महाराज, गोठण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, लांबा जाटान में सेवादास जी महाराज, हरसोलाव में लूमाराम जी महाराज, देवरी माथे भोलाराम जी महाराज, खरनाल में तेजा जी महाराज, कोलूमंड में पाबू जी महाराज, पीपासर में जाम्भो जी महाराज और नागौर जिला री सूरवीरों की धरती है, जठे आपां जेड़ा सूरां को जन्म वियो। एक बार ताळी बजाओ अपणे नागौर जिला रे वास्ते। कितो पवित्र देश है वो मरुधर माटी नागाणो, जठे आपां रो जन्म वियो। देवी देवता भी तरसे कि म्हारो जन्म भारत खंड में वे, भारत खंड में भी ऐसो सूरां को देश हो नागाणा। महात्मा लिखे भाई, मानुष तन मिलगो है, चोखा कर्म कर्या जण आपां ने चोखो मकान, चोखो घर, चोखो परिवार मिल्यो, चोखा कर्म कर्या जण बैठण ने चोखी गाड़ी मिली, चोखा कर्म कर्या जण बैठण ने चोखी संगत मिली, चोखो कपड़ो पेरण ने मिल्यो, चोखो शाम रा भोजन जीमण ने मिल्यो, चोखा मिनखों री संगत मिली, चोखा दोस्त मिल्या, चोखो बिजनेस व्यापार मिल्यो, खेती मिली, बाड़ी मिली, ट्यूबवेल मिल्या, नौकर चाकर चाकरी सब मिलगा। भगवान री असीम कृपा हुई है। डूंगरपुरी जी महाराज लिखे भाई, बाड़मेर जिला में हुआ, मानुष तन मिलगो है, पाछी कोई गारंटी नहीं है। अच्छा अच्छा जकां रा खुराला करता एक धरती माथे एक पग पटकता जकां रा पैकड़ बोल गया। आपां री तो कोई शिकारी कोनी, क्योंकि 2-2 हजार का नोट ही बंद वेगा जो आपां तो चारणा में आवां। राजा रावण जेड़ा 2-2 हजार का नोट हा, जका खुद री मशीन ही न खुद ही छापता, है खुद री बैंक ही न खुद ही जमा करावता, खुद रा ही टोकन हा न खुद ही कटावता, लेकिन बांरा ही टोकन कटगा साहब, नखराळो जातो रियो। अर गियो ही एड़ो कि पहली तो परिवार ने लेगो और पछे खुद गियो, आने कोई लारे गंगाजल कर दे म्हारो। पूरा खूंटा उकेलर गियो। चारूं मेहरूं बारीट देई, आडी ठोकी आली पायां और पछे रावण। बाकी रावण, बेमाता घटी फेरना आती, इंद्र भगवान पाणी भरना आता, नौ घरे ढोलिया रे पागा रा बंधियोड़ा रहता, शनि भगवान ने ऊंधा बंधियोड़ो राखतो, पवन देवता झाड़ू पोछो करना आता, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी, होना रा पिलंग माथे नींद लेतो, सोने री कुर्सी माथे राज करतो, सोने री लंका में रेवास करतो, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी, महादेव जी रो मान्योड़ो भगत, जाति रो ब्राह्मण, बीरो नाम हो राजा रावण। केवे सा सोना री लंका में रहतो, सोना रा पिलंग माथे पोढ़तो, सोने री कुर्सी माथे वो राज करतो, सोने रे घर में निवास करतो। लेकिन गियो ने ऐसो गियो, बूढ़िया ने पूछो आप, हुणी वेला कठेई, आपां ही हुणिया कि राजा रावण मरियो जणे हीरा ते मेलणे वास्ते तुस भर सोनो, एक हीरा ते तुस सोनो कोनी मिलियो, हीरा ते मेलणे वास्ते इतनी लंका ने छोड़ गयो राजा रावण। आपां कांई घमंड करां, तोला 2 तोला री चैन फेरां तो जाइल बीजे, खियाला बीजे खांगा वेवड़ा आपां, मारे चैन फेरियोड़ी तीन बटन खुला राखे, यूं पे यूं, लोगां ने साइड नी दे। हाँ? इसलिए नरमाई में घणो नफो, करड़ाई में घणा कांटा। यार कड़ाई करी राजा रावण, बींका राम जी काट दिया। अपने बीच में माननीय लोक लाडले विधायक महोदय, खींवसर के पूर्व विधायक महोदय श्रीमान नारायण जी बेनीवाल साहब पधारे। मैं चाहूंगा पूरा पंडाल ताली बजाए साहब के लिए। आज बागरासर का बहुत ही बड़ा सौभाग्य है, रात में भी सोने रो सूरज उगियो। बहुत बहुत धन्यवाद। आप इन साइड आओ। यूं हरक राजो, अठे हरक राजो, अनु आजो, अनु। आगो आजो, मंच रे कनु आजो। आजो, आराम भी राजो। सभी अतिथियों से निवेदन है और ग्रामवासियों से निवेदन है, पंडाल में बैठकर आनंद लें। गौ माता की मूर्ति एवं जल मंदिर की प्रतिष्ठा का सुअवसर ये बागरासर री पावन धरती पर अपणे सभां रे कर कमलां सूं माननीय विधायक महोदय नारायण जी बेनीवाल साहब के कर कमलों से, संतों के परम आशीर्वाद से, सानिध्य से आज बागरासर में एक जल मंदिर बना है। गौ माता की मूर्ति, 33 कोटि देवताओं रो एक मंदिर एक ही चबूतरे पर आसित हुआ है। आओ सब जणा आओ, जका पाछे खड़ा हो वाने भी निवेदन है, जका पीछे म्हारा युवा साथी खड़ा हो वाने निवेदन है, पंडाल में आकर बैठो आप। आगे आगे आ जाओ, थोड़ा मंच रे कने आ जाओ, जका लारे जा रिया हो वाने निवेदन, थोड़ा आगे आ जाओ। आजकल तो कोई लारे रहणो ही नी चावे, सब आगे आगे आणी चावे, थे लारे क्यों जाओ? पराये घर जाणी, ईरो कोई गुमेज नहीं है, काया रो गुमेज नहीं करणो कि मारूं फूटरो धरती पर कोई नहीं है। कई लोग किया करे, मेरे से सुंदर कोई नहीं है। अति सुंदरी धरती पर एक ही थी, जिने आपां मारवाड़ी में किया करां चिरमी। चिरमी देखियोड़ी वेला आपरे? चिरमी हूं सुंदर धरती माथे कोई नहीं हो। बा घमंड कर लियो, मेरे से फूटरी कोई नहीं है। लेकिन भगवान काई करियो, मुंडो कर दियो कालो। आ चिरमी रो मुंडो कालो क्यों है? चिरमी आंट कर ली, दादागिरी कर ली, मेरे से कोई फूटरी नहीं, I am very very nice and beautiful। ले जा मुंडो is black. हाँ? अब टाबर धूड़ा में रमे बी चिरमी ने, बाकी बाई टेवटा में, हार में और मोतिया में काम आती। घमंड करियो रत्नाकर सागर कि मेरे से मीठा पानी किसी का नहीं है। रत्नाकर सागर कह्यो, मेरो मीठो पानी कोई समुद्र को नहीं है, लेकिन भगवान बीरे घमंड ने चूर चूर कर दियो। अतो खारो पानी करियो कि आज चिड़ी पीगी वे तो मर जावे। और गर्भ करियो चकवो चकवी, रेण बीच वाजी डारी। गर्भ कर लियो, गर्भ करियो राजा रावण कि मेरे से बलवान ई धरती पर कोई नहीं। रावण कम नहीं हो, रावण बहुत बलवंत राजा हो, लेकिन रावण में एक खोट ही, रावण ने कोई ब्लड कैंसर कोनी वियोड़ो मरती टाइम, रावण ने कोई कोरोना थोड़ी वियोड़ो। रावण ने एक ही बीमारी लागोड़ी, अनीति और अहंकार। बहुत घमंडी राजा थो, अहंकार। क्योंकि महात्मा लिखमा जी महाराज आपरे नागौर की पावन धरती, चेनार की पावन धरती पर राजू राम जी माली के घर में संतवा लिखमी दास जी महाराज कह्यो है कि नरमाई में घणो नफो और करड़ाई में घणा कांटा। अरे कड़ाई करी राजा रावण, बींका राम जी काट दिया पटक पटक कर। अने हालते ही गवर्नमेंट काढे आंटा, चौराहे माथे ऊभो कर कर पूतलो बळावे, ओ बळे है, ओ बळे, आपके बचगो कोरोना। बाकी हर सालों साल फटीड़ा बोले। रावण बहुत बलवंत राजा हो। बेमाता घट्टी फेरण आती, इंद्र भगवान पाणी भरण आता, नौ घरे ढोलिया रे बंदियोड़ा शनिदेव ऊंधा लटकता, हालतो ने धरती धूजती, चार वेद रो ज्ञाता, 14 चौकड़ी राज रो धणी, महादेव जी रो मान्योड़ो भगत, जाति रो बामण, होना रा पिलंग माथे नींद लेतो, होने री कुर्सी माथे राज करतो, होना रा मकान में रेवास करतो, बीरो नाम हो राजा रावण। 10 माथा 20 भुजा। अब कई लोग केवे 10 माथा जण गाबा कीकर पेरतो? 10 माथा जितो बीकने अहंकार हो, 20 भुजा ही जण 20 भुजा न कणा पाड़तो, 20 भुजा जितो बीकने बळ हो, लेकिन मरियो जण ऐसो। कोई काम नहीं आयो साहब। राजा रावण मरियो तो हगळो राशन कार्ड निवेड़ ने मरियो। पहली तो आधार कार्ड ने हले लगायो, पछे राशन कार्ड ने निवेड़ियो, पछे जॉब कार्ड ने निवेड़ियो, पछे भामाशाह कार्ड ने निवेड़ियो, यार पछे खुदो खुद। घर में गंगाजल करबाळो नहीं मिलियो, राजा रावण की आ गति होगी, लारे रोवणाळो नहीं हो घर में, ये कंडीशन थी उसकी। क्यों? पहली तो मारियो मारियो परिवार ने और पछे गियो खुदो खुद। अनीति कभी, अहंकार कभी मत करना कि मेरे से सुंदर कोई नहीं है। धरती पर बड़ा बड़ा सब जणा है। आगे कोई डोकरो आपरा पोता माथे अहंकार घणो करतो, पोतो हो जणो तो मारो, बाकी सब फिल्मां, पोतो हो जणो तो मारो, बाकी सब। गांव रा कियो, दादा, पोता माथे तो घणो अहंकार करे। बोले, हाँ, पोतो है जण मारो, पोतो है जण मारो। एक दिन माट साहब बार कह्यो, डोकरा, थारा पोता ने स्कूल भेज, काले फेल पास हुणावांला। बोले, हाँ, सुबह भेजूं। अरे डोकरो पोता ने बढ़िया पाटिया टी पाड़ परी, मुंडा रे पाउडियो चोपड़ 2-3 कुंटल। बेटा जा, स्कूल में पहले नंबर आवेला। बोले, हाँ दादा। क्यों बस दादो ने पोतो दोनों फाड़ता घमंड में। अब वो पोतो गयो स्कूल में, फेल पास हुणाया, भाईसा निवड़ गया। थर्ड डिवीजन फेल विया। फेल तो वे ही विया, पण थर्ड डिवीजन करे सूं फेल वियो। अब ज्यों स्कूल की छुट्टी हुई, दादो बैठो बाजार है बिचे, सरपंच साहब ने कहा, देखो सरपंच साहब, स्कूल की छुट्टी हुई, माराळा देखो नंबर आवेला जो आज। कियो, कांई बात करो, बस पहले नंबर मेरिट में माराळो ही जाए। अब बाकी टाबरिया तो मार्कशीट, प्रगति पेपर भोगली बणोड़ा खाक में लियोड़ा आवे, यार वो दादाळो पोतो बी प्रगति पत्र ने उड़ावतोड़ो ही आवे। दादो विचार करियो, देखो सरपंच साहब, घणा नंबर बणिया जो बैठो बिखेरतो ही आवे है। देखो पोतो आवे बैठो, पहले डिवीजन पास हुआ था, यूं करतो ही आवे, झाला ठोकतो आवे। ज्यूं पोतो नेड़ो आयो बाजार में, बोले, बेटा, फेल वियो के पास? अरे बता, फेल वियो के पास? बोले, हेडमास्टर बाई फेल वेगी। अरे थने पूछूं, फेल वियो के पास? बोले, प्रिंसिपल साहब वाळो भाई फेल वेगो। अरे तो तू फेल वियो के पास? बोले, मैं कांई असो गेलोत री औलाद, मैं ही फेल वेगो। बे फेल विया तो मैं पछे किसो लारे गळी में बैठो, हूँ ही बी क्लास में हूँ ही निवड़ गयो। तो संसार में अनीति कभी मत करना, अहंकार कभी मत, घमंड कभी मत करना। घमंड 1 मिनट में चूर चूर हो जाया करे। बोले भक्त वत्सल भगवान की जय। बैठ जाओ, बैठ जाओ, नीचे बैठ जाओ, नीचे बैठ जाओ। अरे एड़ो भोजन भी नहीं खाणो कि ढोलो पोलो हो जावे। आराम बैठ जाओ ना, थारी वजह हूँ कोई ने तकलीफ है तो एड़ो काम ही क्यों करो भाई? इतनी गाड़ी क्यों चलाओ, हेठा पड़ता ही गोडा फूट जावे। थोड़ो निवेदन है, गौ माता रो जागण है, आप सब गौ भक्त बनकर आया हो, मारा मोटा भाई हो और मारे माथे पग देता आया हो थे। मैं जिंदगी भर थारो एहसान मानूं, मैं तो कोई टंकरियो दो थे। हाँ। फूटोड़ो ही दे दो, मैं वेल्ड करा दे। हाँ, और तो कांई करा दे। चार कार्यकर्ता आए झोली वाले। माताजी, माता बहनों निवेदन है, 11, 21, 5100, 200, 500, 1000, 2000, तोला, 2 तोला वजन कोई आई। टंकर आईगो। अभी होळी रा रामा सामा रे दिन मेरो जागण तो बंबई में। रामा सामा रे हागे दिन शाम रा जागण हो बंबई में, लगभग 5000 पब्लिक में एक बाई उठी और माथा रो बोर खोल गौ माता रे जागण में दे दियो बोर। ताळी बजाओ उस बाई रे वास्ते, बोर खोल दियो। साहब, माथा रो बोर खोलन देणो समझो थे? शक्ति रे वास्ते सबूं मोटो आभूषण कांई वे? कांई वे? बोर। यार, ओई खोल गौ माता रे दान दे दियो। मैं तो धन्यवाद दूं शक्ति ने और धन्यवाद दूं शक्ति रा माता पिता ने। कितनी बड़ी बात है। और एक महीना पहली जालोर जिला में पुनासा गांव, आप यूट्यूब पर देखियो होला, 7 तोला रो तीमणियो दियो श्री राम जी ढाका री धर्मपत्नी, 7 तोला तीमणियो, ओ लांबो झाड़बड़ वे जेड़ो पीळो पट। 7 तोला सोना को तीमणियो। यार विचार आज ही करे है। भाई जी दोनों हाथां में पकड़ो, गुड़िया दोनों हाथां में पकड़ो झोली। यां थे उगाओ जिता तो मारग पटक देओ। इस झोली को दोनों हाथों में पकड़ें आप। एक ध्यान रखना, झोली में टेप चेप्योड़ो और फाटोड़ो नोट। गायां चारो कोनी खावेली, कर देली, उगाड़ो। एक अगरबत्ती हूँ बळियोड़ो नोट, कई लोगों री आदत हुवे, नी हाले बाजार में जो ला, अतो एहसान मत करो, सांवरियो शोभा न देखे। तो लवेरा गांव धार्मिक नगरी है, आज रिकॉर्ड बनना चाहिए झोली में। फौजी साहब, सबके पास झोली ले जाना। आपने 3 दिन की छुट्टी बढ़ाई है, भगवान आपका बहुत जल्द प्रमोशन करे। प्रभुराम जी माचरा, प्रभुराम जी माचरा आपकी ओर से 51,000। तालियां। प्रभुराम। पधारो, प्रभु राम जी रो स्वागत है। चलो, प्रभु राम जी के सुपुत्र यहां है, मार साहब। साहब, ट्रैक्टर है, ट्रॉली है, टैंकर आईगो, अबे कूतर मशीन चाहिए, छोटी कूतर मशीन चाहिए गौशाला में। बस कूड़ा डालो, कूतर निकालो, एटीएम डालो, थोड़ा जोर बोलो, एटीएम डालो, कूड़ा डालो, आलू डालो, सोना निकालो। सुबह लुगायां जार मशीन पर दे, बोले, आलू घालवा रुपया आवे। मशीन में आलू घालणो रुपया कोनी आवे, आलू पापड़ी आवे। अर कैमरा में फोटो आवे। डूंगर सिंह जी भाटी साहब की ओर से 51,000। तालियां। डूंगर सिंह जी आगे बढ़ा लो। डूंगर सिंह जी भाटी साहब, कूतर मशीन, कूतर मशीन की सख्त जरूरत है। अर बीरे माथे भी नाम रेवेला देवनाला रो। दुनिया याद करेला, अरे वाह साहब, गौशाला में कूतर मशीन देवी, गौ माता आशीष देवेला। हाँ, छह कंट्री में लाइव चाल रही है साहब। हाँ, देखो, छह कंट्री में लाइव चल रहा, अमेरिका, यूएसए, ईरान, अफ्रीका और राहुल गांधी रो नानेरो इटली। नाम जाणूं कोनी, मैं तो नानेरो होर ओळखे। कूतर मशीन की सख्त जरूरत है लवेरा गांव की गौशाला में। ट्रैक्टर घर को है यार, कूतर मशीन कोई 4-5 लाख री कोनी आवे, कई मन में होचता वेला किताक री आवे। दो जणा भेळा वेन भी दे सको, दोनों तरफ आपका नाम लिख देंगे। पेंटर को बुलाकर ये कूतर मशीन उन्होंने दी है। कोई देना चाहे तो हाथ खड़ा कर दे, मैं आपके पास आऊंगा। जय जयकार होगी आपके नाम की, गौ माता आशीष देगी। यार कोई कूतर मशीन री विचार करे, बाने भगवान जैसे भी निहाल करे, जैसे भी 35 लाख रो साधन देवे धणी। देवनालो मोटो वे साहब। श्री महेंद्र सिंह जी, भवानी सिंह जी, पुत्र श्री इंद्र सिंह जी भाटी, 51,000। यहां है तो मंच पर पधारें, आपका स्वागत है। जोधपुर है। श्रीमान गिरधारी राम जी पुत्र मालाराम जी कजणाऊ 500 रुपया। श्री गुमानाराम जी पुत्र घीसाराम जी देवासी लवेरा कला एक ट्रॉली खाखलोर 1100 रुपया। श्री योगी परशुराम नाथ जी महाराज मायावी पर्वतमाला गोरक्ष धूणा लवेरा कला कजणाऊ खुर्द 10,000 रुपया। जोरदार तालियों से स्वागत। श्री निम्बाराम जी करणाराम जी देवासी लवेरा कला 11,000। बाकी बैठ जाए। वाह भाई, बढ़िया सर परिवार चलेगा। जय हो, जय हो। शिवम रेस्टोरेंट बावंडा। SS Khinvsar YouTube live channel पर आज का प्रसारण हो रहा है, देखना नहीं भूलें। SS Khinvsar, बेहतरीन क्वालिटी, वाजिब दाम। नागौर में एक ही नाम, विश्वकर्मा। हाँ, 9983171790, 80। आरके जैसे भी 24 पास। तो दरियाव जी महाराज की एक वाणी। ओ मारी, समय को नहीं भरोसो, कद पलटी मार जावे। देखो समय री इच्छा, समय एक सामान्य आदमी ने राजा बणा दे और समय राजा ने पाछो हाथ में कटोरा, अंदर अठन्नी चवन्नी, 1 रुपया, वो समय है। महात्मा लोग लिखे है, समय रो कदी आदमी ने घमंड नहीं करणो, आदमी केड़ा केड़ा ने गिरा दिया करे। और महात्मा समझावे, राजा हरिश्चंद तारामती ना रोहितास सूं खबर लगावे, एक ब्राह्मण के कारणे बे तीनूं नर बिकणे जावे। एड़ो मोटो राजा चक्रवर्ती हरिश्चंद हो, बीने भी बिकणो पड़्यो, तो आपणी तो क्या जिनात है। राजा भरतरी राजी राणी पिंगला मेलां में सुख पावे। एक समय राजा भरतरी शिकार खेदण ने जावे, गोरखनाथ गुरु सामी मिल गया, राजा जोगी बण जावे। उज्जैन जैड़ी नगरी को राजा भरतरी भी जोगी बण सके, तो आपां किसी खेत की मूली हां। राम जी में भी देखो केड़ी भी, गुरु विशिष्ठ महामुनि ज्ञानी लिख लिख बात बतावे। अरे रामचंद्र जी वन में जावे, म्हारा किस्मत पलटी खावे, लेकिन राजा दशरथ प्राण त्याग दिया, हाथ लगा नहीं पावे। राजा दशरथ रे चार बेटा है, लेकिन समय केड़ो, एक भी बेटो कने मौजूद नहीं जिण टाइम प्राण छूटा। कांई करे बेटा, घणा ही चार हा, लेकिन कने कोई कोनी हो, हीरे ते उबण आलो ही। दो तो नांदेरे गियोड़ा और दो वनवास गियोड़ा। महात्मा लोग समझावे, औलाद वेणो नी वेणो, इमें कोई लाज हरम नहीं है। हो जाए पूत कपूत सपूत, मूंग छाती पर दलता, गलत ख्याल है लोगां, नाव औलाद बिना भी चलता। क्यों कि ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नाव समाया, और उण मीरा के तो औलाद नहीं तो जग में नाव कमाया। कर्मा बाई की भक्ति पुरबली सांवरियो घर आयो, अरे धाबळा रे ओले बैठ घनश्याम खीचड़ो खायो। बारे औलाद कोनी, लेकिन भगवान बारे घरे आया। बतावे, राजा री बेटी पद्मा कहिए, मोर लार परणावे, अरे मोर जाय जंगल में मर गयो, किस्मत पलटी खावे। ये राजा बीसल था, लोई नगरी का राजा बीसल, जिरे सात बेटियां, छह परणायोड़ी, एक कंवारी, कंवारी ने परणाई मोर के लारे, और मोर ने लेर जंगल में चली गई, लेकिन मोर रात का खत्म हो गयो। अब मोर ने लियोड़ी बैठी रही, भगवान मने मारो पति मोर मिलियो तो खत्म क्यों हुयो? लेकिन भगवान शंकर की कृपा हुई, मोर को बण्यो राजा मोर ध्वज। नगरी पर एक ही राजा हुआ मोर ध्वज, और एक ही राणी हुई पद्मा। ज्यारे बेटो जन्मियो, बीरो नाम तो रतन कंवर। और ऐसा राजा तो धरती पर ना तो हुआ ना कभी होगा। धणी लुगाई दोनों आपरा बेटा ने टेबल माथे सुलाय और करोती हूँ बीचों बीच चीर दियो, हुंडी रे बीचों बीच दो टुकड़ा कर दिया और भगवान सिंह ने जिमा दियो, तो आंख्यां मूं आंसू नहीं आया। सजनो, वाने केवे दान देणो, बे दियो दान। दान तो आपां ही देवां, दान तो कई कई फाटोड़ा 10 रुपया ही देवे, लेकिन हगळा घर का रो नाम बोलावे, मारा दादा रो ही बोल दे। अरे दादा ने गिया ने 33 बर विया, नहीं तो ही बोल दे, दादी नाराज वे जाए। 10 रुपया में हगळा हात पीढ़ी रा बोलावे, लेकिन राजा मोरध्वज आपरो नाम नहीं बोलायो, बस पुत्र मांग्यो, पुत्र दे दियो, अने वो भी काटन, जीवतो नहीं, काटन दान दियो। एड़ा धरती पर आंख्यां मूं आंसू नहीं आवण दियो, वो दान। गुरु कहे ममता की वाणी इमरत बरसावे, ओ मन मेरो कयो नी माने फिर फिर गोता खावे। हरिदास गुरु पूरा मिल गया, संत रामदास जस गावे। और समय रो नहीं भरोसो कद पलटी मार जावे। समय रो आदमी ने कभी घमंड नहीं करना। महात्मा लोग समझावे, काया माया पावणी और कन्या घर होय, राख्योड़ी रेवे नहीं ऊठ चले पथ खोय। काया है और माया है और कन्या है, तीनों ही पावणी रूपी है। काया थिर नहीं है, माया घर में पड़ी थिर नहीं है। आज करोड़पति और काले पाछा रोडपति। आ माया चंचल है बहुत, 1 मिनट में जावे, क्योंकि 1.5 घंटा में चौघड़ियो दो बार चेंज विया करे, तो हर आदमी रो चौघड़ियो अलग अलग वे। कणी चंचल को आवे तो कणी लाभ रो आवे, पण बीचे कणी दो टोक काळखो लागे तो बठीड़ बोले साहब, कांई शेयर बाजार डाउन हुआ है। गेले बेतार 20,000 को फोन आवे, अजी आला कांई करां, JCB री कंप्रेसर पाइप ही फाट गई। चौघड़ियो काळा वाळो आयो ने कहे पाइप ही गई, हाँ, वो खाता पीता 20,000 को फोटो, और चौघड़ियो गलत आयो। महात्मा लोग समझावे, काया माया पावणी और कन्या घर होय, कन्या भी पावणी रूपी है। क्योंकि माया है जेड़ी कन्या, कन्या तो एक दिन पराई, बेटी तो। अरे भाई मारा लेवो लावो मिनखपणो, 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 फेर ना मिले जी, लेवो लावो मिनखपणो। अरे ले ले, ले ले, ले ले रे लावो मिनखपणो, ले ले लावो मिनखपणो, तने फेर ना मिले जी, जी। करवाने लागो। ए जी आंबा ने छोड़ नुगरो बवळियो चढ़े जी, आंबा ने छोड़ दियो रे बवळियो चढ़े जी। अरे जाड़ो नी जाणे बिछूड़ा रो, अरे जाड़ो नी जाणे बिछूड़ा रो, सांपा सूं अड़े जी, जाड़ो नी जाणे बिछूड़ा रो, सांपा सूं लड़े जी। ले ले, ले ले, ले ले रे लालो मिनखपणो, पाछो न मिले जी, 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 ओ जी, जी। अरे विश्वकर्मा। ए जी मोतीड़ा रा, अरे मोतीड़ा रा आखा नुगरो घट्टी में दळे वो। अरे मोतीड़ा रा आखा नुगरो घट्टी में दळे वो। अरे भजनां वाळी भेळ्यां नुगरो अंधारा फिरे वो। अरे भजनां वाळी भेळ्यां नुगरो अंधारा फिरे जी। ले ले, ले ले, ले ले रे लावो मानखो। अरे ले ले रे लावो मानखो धन फेर न मिले जी, जी, ओ जी, जी। अरे सोनो कहीजे सोळवो, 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 पीतळ भेळ करे वो। ओ सोना जेड़ो, अरे सोनो कहीजे सोळवो, पीतळ भेळ करे वो। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, अरे बाबा डूंगरपुरी बोलिया, तू भजनां सूं तिरे वो। अरे सोनो रे कहीजे सोळवो, पीतळ भेळ करे वो। अरे डूंगरपुरी जी बोलिया, तू भजनां से तिरे वो। अरे ले ले रे, ले ले, ले ले रे लावो मानखो, फेर ना मिले वो जी, ओ जी, जी, जी। ओहो, जय श्री राम। प्रेम से बोलिए माता पिता सदगुरु भगवान की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की, चार भुजा के नाथ की। ओ लाज शर्म सब थाने हो चरणां में राख ल्यो म्हाने। अरे मैं तो अरज करां गुरु थाने, चरणां में। सब स्वारथ रा नोता। ए गुरु तरण तिरण तुमी दाता, गुरु तरण तिरण तुमी दाता जी, जरो चार वेदी जसी गाता। अरे मैं अर्ज करूं गुरु थोने, थोने चरणों में राख ल्यो मोने। जय हो। गुरु भवजल भरियो ऊंडो पारो, मने सूझत नहीं है किनारो। ए गुरु भवजल भरियो ऊंडो पारो, ओ मने सूझत नहीं है किनारो। ए गुरु घट में दया विचारो, गुरु घट में दया विचारो, मैं डूबी रह्यो मझधारो। अरे मैं अर्ज करूं गुरु थाने, चरणों में राख ल्यो मोने। जय हो। ओ गुरुजी, आप लियो अवतारो, सब जीवां ने पार उतारो। ओ गुरु, आप लियो अवतारो, सब जीवां ने पार उतारो। ए जी आयो भरोसो मारो, ए मने आयो भरोसो मारो, नहीं छोड़ूं मैं शरणो तुम्हारो। मैं तो अर्ज करां गुरुजी थाने, चरणा में राख लो माने। ए मारी लाज शरम सभी थाने, मारी लाज शरम सभी थाने, हेलो जोड़े केवूं की सुनो छाने। मैं तो अर्ज करां गुरु थाने, चरणा में राख लो माने। जय हो। हरि बोल श्री राम। और ओ गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट लो मारो। ओ गुरु तन मन धन सब थारो, चाहे शीश काट लो मारो। ए जन दरियावे दास पुकारो, ओ जन दरियावे दास पुकारो, मैं चरणा रो चाकर थारो। अरे मैं तो अर्ज करां गुरुजी थाने, ओ चरणा में राख लो माने। अरे मारी लाज शरम सब थाने, हेलो जोड़े केवूं की सुन लो छाने। ओ हेलो जोड़े केवूं की सुनो छाने। ओ मारी लाज शरम सब थाने, ओ मारी अर्ज सुनो गुरुजी छाने। जय श्री राम। बोलो श्री दरियाव जी महाराज। अनंत श्री रामदास जी महाराज की, दाता श्री बोलाराम जी महाराज की, बोलो श्री जुगतीनाथ जी महाराज की, श्री भूरिया बाबा की, सत्यवादी वीर कुंवर तेजा जी महाराज की, हर हर महादेव की जय हो।